संगवारी हो, किस प्रकार से भागे के कोशिश अभी भी है। तू कैसे करथा बे तोलू? कैसे करथा? कान ला टड़ेर के। हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। सुबह के बज गए 8, सुबह उठ के वीडियो एडिट करत रहे हों संगवारी हो, और एडिट हो के अभी अपलोड होइस हे, तुरंत व्लॉग स्टार्ट करत हन अपन मन ह। रात कन का है ना, 12 बजे अपन मन ड्राइंग खत्म करके आए हों, रात कन उहाँ ला हों, ओखर ले है ना, बिक्कट सुनसान रहिस संगवारी हो। ए डहन का है, अभी आना जाना बहुत कम है, है ना, अभी अभी आत हन, तेकर वजह से डर भी लगत रहिस हे। तो छाती में जान ला रख के कथे, कैसे कथे, हाथ ला रख के कथे, तो इसने रख के मैं यहाँ आए हों। और यहाँ देख सकते हो, पूरा खूबसूरत नज़ारा दिखत संगवारी हो, मतलब फॉग रहिस सुबह सुबह, अभी तो थोड़ा सा कम हो गए है, लेकिन अभी भी खूबसूरत नज़ारा दिखत हे। घर में भी कोई नहीं रहा है, सब कोई सुबह सुबह सब कोई काम में भग जाथे, मैं ही भर आखिरी में जात हूँ 9, 9:30 बजे। और काली एक जन सब्सक्राइबर मिले रहिस हे, हमर गाँव में सगा रथे, इसे कहात रहिस हे, मतलब दुरुग के हरे, अतनी बड़ लइका हरे। तो आजकल मैं नदिया नहीं जाऊँ संगवारी हो, ये लइका मन ला नहात देख अपन मन ल मड़ा लेथों, घर में नहा लेथों महूँ ह। करबे, तबीयत खराब होथे संगवारी हो, तहन नहाए मन नहीं करे। जैसे एक बार नदिया जाहूँ ना, तहन फिर सर्दी धरे असन लगथे मोला। ओकर वजह से ना मैं ठंड के दिन में पूरा ठंडी भर में हा गरम पानी में नहात रहथों। संगवारी हो, बहुत दिन से आप मन से एक बात छुपा के रखे रहे हों, है ना, तो आज रिवील कर ही देथों कि मैं करत हों। तो संगवारी हो, दुजेंद्र और बड़े भाई पंकज के शादी होवइया है, है ना, तो आप मन कोती कोई कुर्मी लड़की होही तो आप मन हा कमेंट करके बिल्कुल बताहू, है ना। लड़की ढूंढई चलत हे हमर बड़े भाई बर, जो कि एबिस में काम करथे। आप मन शुरू से अगर वीडियो देखत हो तो आप मन ला पता होही, वहाँ दिखाए भी लगे रहेन किस प्रकार से है वहाँ, है ना। आप मन तरफ लड़की होही तो बताहू, और जल्दी शादी होही तेकर बाद आप मन ला वीडियो भी देखे ल मिलही किस प्रकार से शादी होथे। बहुत एंजॉय करबो संगवारी हो, बने रहो। चलथन अपन मन नीचे में, और यहाँ के तो पूरा कार्य नहीं होए संगवारी हो, पूरा बचे देख ना, लकड़ी वकड़ी पूरा पट्टा वट्टा सब माड़े माड़े हे डहान पर, पूरा साफ सफाई जरूरी है यहाँ पे। ये मतलब साफ कर रहे हैं बाहर बुटरई के पूरा, लेकिन अच्छा से साफ होथे तब, क्लीन होथे तब अच्छा लगथे, है नहीं? सने देखना चाहिए भी फेंका है, इधर लकड़ी गंजा है, तो ऐसा में मजा नहीं आए घर दुआर में। हाँ, तो पूरा बल्ली गंजा है, देख सकते हो हाथ पूरा। चल खेदा गे वही कहा तो गैया मन तो हाथ बंधाए छे। हर बगोड़ी दाई, एल बांध के खेदो का माँ। हाँ, ऐसे भौंक के आबे ना, दूध थपड़ा मैं से गदाक से। एला बांध के लेगे चला लगही, नहीं तो रोज के आथे और लइका मन ला धर के ओड़ाहन घूमे ला जाथे। तो सब साग सब्जी रहर वहर बोए बोए हे, तेकर वजह से डर लगथे संगवारी हो, नहीं तेकर वजह से डांड पड़ जाही हमन ला, डांड। सकल ला देखथस, सकल ला तो, सकल ला देख पहले। इसे दुर्गा मैया, वहां बुकुर बुकुर देखत बिचारी। एकदम सीधी सादी मोर बहिनी रे। चले तोलू भैया, जाबो, जाएंगे। तो संगवारी हो, एमन ला दइहान पहुंचा के आथन, उही डाहन बांधहूं एला, दोनों कोई ला फांदहूं, करिया और सफेद ला दोनों। अब एकर निकलत नहीं बनतीस, त कोठना मेर बांधहूं। तहूं जाबे भैया, तोलू भैया, तहूं जाबे, दइहान जाबे, दइहान, दइहान नहीं जा, वो मोले बेटा, आने पूरी जाबे, अरे हो गया भैया नहाना का? हाँ भाई। हो गया? मोला बहुत ही तूरी रे, हो गया थी। ये पेल के आगे देखना, मरखंडा सिंह है। का नाम है रे? तोलू भैया? तो काबर मुड़ टांग से खजाए बर? हो गया बेटी, नहीं खजवाए, ज्यादा नहीं खजवाए। तू कैसे करथा बे तोलू? कैसे करथा? कान ला टड़ेर के। चलो, जाओ ना, तुमन चरे नहीं गए हो आज तो, सुबह सुबह भग जात रहो रोज के, जीभ ला दिखाते। चलो जाओ, चलो, चलो तो दाई मन ला ले घूमे रे, ए दाई वो। चलो संगवारी हो, मतलब बांध दे हो इसे इस प्रकार से, है ना। अभी दोनों के दोनों जाइए मन, अभी देख ना, अभी भागे बर तीरत हे, अतना हरामी हे कि इही जगह ले भागत हे। चलो लइका मन ला तिरिया देख, दे, दे, इशारा में बात करथे, इकर मन के चलथे, है ना जी? इकर रहू हो। संगवारी हो, किस प्रकार से भागे के कोशिश अभी भी। कुचरच के लइके। जय भोलेनाथ महाराज। लेग रे दुर्गा, लेग, खींचत, लेग, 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 लेग। चल। का करना चाहत हस तें ह, ये बता पहली तो। हैं? अच्छा, नाली ल जंप करना चाहत रहिस रे। एमेर ले कर ना दाऊ, ये कर ले, कर, ये कर ले। हाँ, वही कर ले, कर। कर अब। हैं? नहीं कूदन सका, त तीन करहूँ के इतना। हाँ, ले ना, कूद ना। ले, कूद, कूद, कूद। हाँ, बचिस। ले दाऊ, तहूँ कूद। कूद जोर से। हाँ, कूद। जोर से कूद। हाँ, चल, अब ते हैं। हैं? हैं? बड़े बाढ़बे तब कूदबे रे। तो का मतलब? त वो नाली सबो बन जाए रही, बड़े बाढ़बे तब तक। अरे मुंडी। ओला दिन मत कूद, दन से गिरबे फिर। बिच्छल हे, बिच्छल। अब भगोड़िन हे गाय हा, खींच खींच के भागत रहिस ओला। कहाँ ल खींचन सही। चलो संगवारी हो, नहाए के बाद मिलथन आप मन ला। अभी नहा लेथन, है ना, 8:30 हो गए। यहाँ पे अपन गरम पानी तैयार है, यही नहाएंगे अपन लोग। चलो संगवारी हो, नहा करके तैयार हो गए हैं। अभी खाना खाथन। हमर घर बने हैं आज आलू, गोभी और बटर। तो मस्त खाए के बाद फिर मिलथन। रोटी वोटी नहीं बने संगवारी हो, जल्दीबाजी में सब एती एती काम धाम में ना सब व्यस्त है, तेकर वजह से खाना खाओ और भगे चलो। तो खाना खाथन, फिर मिलथन आप ला। संगवारी हो, अभी पहुंच गए हम यहाँ, देख सकते हो कहाँ पहुंच गए हम, बखरी। बखरी ये कारण आ हूँ संगवारी हो, काली जाम तोड़ना है, इसी करके जाम ला देखे ला आ हूँ, होए त नहीं होए करके। काबर के एक्का दुक्का दिखत मोला पक्का पक्का टाइप से है ना, काली जाम ला तोड़ डरबो, नहीं तो चिरई मन नहीं बचे। और काली मैं ये कारण नहीं तोड़े हूँ संगवारी, बहुत सारा जाम गिरिस पूरा गांव से, तो बहुत खर्चा ला टाल देथे संगवारी हो, छीता अउ जाम है ना। तो छीता के सीजन तो निकल गए, अब बच गए है जामे हा, तो जाम ला अभी तकरीबन वही है 15-20 दिन यहू चलही, तेकर बाद एकरो भी यही हो जी। तो चलो अभी जाम तो तोड़े के लइक हो गए है मोला दिखत जहाँ तक के, तो काली तोड़बो, आप मन बने रहो, देखत रहो काली के व्लॉग में कतना कन जाम निकलथे तो देखे ल मिलही। और फिर हाल अभी चलथन, अपन मन तैयार तो हो गए हन, सीधा बैग उठाबो और काम में जाबो, और काम ले आके बाद आप ला मिलबो और दिखाबो का का होथे। आप मन बने रहो आगे। जौहर फरे हे संगवारी हो, जाम ला देख सकथो, आहा दरकर खतरनाक टाइप से फरे हे, लेकिन नानन होथे संगवारी हो एमे के जाम ह। बोलो भैया, या भूरी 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 का खात हस रे भूरी? खाना दहेला तो वो कैसे वहाँ डहन दूध पिए बर भगा गे हो? चलो संगवारी हो, फाइनली अभी घर पहुंच गए अपन मन काम धाम ले होके। अभी अपन मन तैयार होथन, आज तो मोर ले पहले अगवा गए हादे मन ह खाए बर। तो अभी गोड़ हाथ धोथन, फिर महू खाए बर भिड़थों। और मातल मोला देबे का वो? ए? जीभ दिखाथस मोला, मोला जीभ दिखाथस ते ह। हो तैयार हो गए, अब खाना खाथन अपन मन ह। इते मन ला हटा ना, थारी मन ला इसने रख दे। हटा गा ये लगा। हटाए मन ला। वाह, एक कन कहा देना। मैं गिर गया। चल दे, मैं टाइम दे। नहीं, मैं गिर वाले में पानी डाल दे, पानी दे। हाँ, दे। सब्जी अउ दाल, तो ते तो कथस बटरा आलू से भी नहीं खाऊं कहिके। नहीं खाऊं मैं ह। सुबह के साग में ह, पुराना साग ला नहीं खाऊं। कितना मीठा है साग। मिठाए चाहे कैसी नो रहे। नया बटरा, गोभी, सेमी, कितना अच्छा लगे। और सब्जी एक खन नहीं बचे, वही सब खा डाले। त मनमाड़े मनमाड़े जोरबे सब बर त कहाँ ल बची। संगवारी हो, खाए के बाद मिलथन आप मन ला। आज तो कौन से घूमे नहीं जाना अपन मन ह, है ना, ड्राइंग भी आज नहीं करो, कल जाम तोड़ना है ना, तो जल्दी सुते लगही। और काबर वीडियो भी एडिटिंग बहुत समय हो जाथे, और मैं सुबह करत रहूँ अभी कुछ दिन से, है ना, सुबह सुबह वीडियो एडिटिंग करो और तुरंत अपलोड करो। काबर रात का ड्राइंग बना के बहुत समय में आओ ना, तेकर वजह से। काली बिक्कट, बिक्कट दिन में आओ, के बजे आओ? 11 बज गे रिहिस। 11 ले ज्यादा हो गे रिहिस हे। 11 बजे उठे हूँ तनी। हाँ, 11, 11:30 बजे में आओ, 12 बजे सो हूँ। नींद नहीं पड़ी थे, हाँ। त डाल दे वहाँ पर। और वहाँ, वहाँ कूद के आओ मैं, वहाँ ले। बड़ी माँ वाला हाँ, वो वही भगा गई। बड़ी माँ मोला भड़कत रहिस हे, उठाए नहीं, समन जागत रहे, तो उठाही तब हमन सुतबो के देखत रहेन, अउ ते भगा गे सीधे के। अउ ये वाला पता नहीं रहिस, मैं ऊपर ले कूद कूद के भगा गे मैं। दाल। दाल पूरी नहीं लगे लिखा। तो चलो संगवारी हो, अभी खाना पीना तो हो गे, अब सीधा अपन मन ह एडिटिंग में भिड़थन, एडिटिंग करथन वीडियो, फिर अपन मन रेस्ट करबो, आराम करबो, काबर कि काली टोरना है जाम, तो सुबह ले उठे लगही मोला, एकर वजह से मैं ड्राइंग बनाए नहीं जात हूँ। काबर नींद ह पूरा नहीं होए ना, काली जन ज्वार 12 बजे सुते हूँ, सुबह ले उठ जथन, तेकर वजह से। तो चलो मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ संगवारी हो। आज के वीडियो आप लोग कैसे लगिस कमेंट करके बिल्कुल बताओ, चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दो, और मिलबो इसी प्रकार नेक्स्ट वीडियो के साथ धमाकेदार। करके अभी शादी सीजन है स्टार्ट होने वाला है, है ना? काकर शादी होथे बताओ मैं हा, तो बिल्कुल लड़की वड़की देख के बताओ आप मन हा। आपके तरफ होही त एक गरीब फैमिली के भाई, एकदम मतलब ये नहीं हाई लेवल नहीं, हमर घर जमीन जायदाद नहीं है भैया, घर दुआर है और काम धाम मस्त है, अपन जियत खात हन, है ना? तो आप मन ओकर हिसाब से देख के कमेंट करके बताओ संगवारी हो। मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।